अरे, चित्रू पापा हाकड़ा ही फोन कर दियो। हेलो, हवे? हाँ, ठीक है, हूँ बर्तन धोऊँ, बर्तन धोन थारे सा भेळाऊँ। अरे, तू कठे ढोणी है? तो हूँ बहु पर कुछ भूल गया। हूँ पगते। अरे, तू कठे ढोणी है? ओ, तो हूँ न पुरखो जी आवो, दो कप चा बणान राखी। अरे, बोल दी ऊभी। अरे, तू कठे ढोणी है? ओ, तो हूँ न पुरखो जी आवो, दो कप चा बणान राखी। अरे, नीमा जी बोल दी। तो कीकर करो, पाई खे हो? पाई को खानी, बोर खे हो। अच्छा, बोर खे हो। गिनाए ते की कियो, अमल देखाड़ियो हलो, जको मुंडो हो गयो खारो, जको हालो मुंडो मीठो करो। मुंडो मीठो करो? हाँ। हालो थोड़ा खाए लो। हाँ। सा हारू फोन करियो, सा बणते टाइम लागी जी। हाँ। ये तो पीला घणा है, राता है ही कोनी माथे। अपने पीले काले में के करनो, अपने मुंडो मीठो करनो है। अरे नीमा जी। हाँ? मोटी में मस्करी होगी, हूँ पुगू ही कोनी। ओ, तो हमें के करा? हमें के, मने ऊंसो करो, हूँ खे हूँ बोर तोड़ ना आपी। ये? हाँ। राता राता बोरिया, पीला पीला बोरिया, ओहो। अरे नीमा जी। हाँ? मैं तो मोटी सटी होगी। के होयो? हूँ पुगू कोनी, मेरे बोर घणा हो। ओ, आ तो तमे की सटी हगड़ी हुई। तो मने थोड़ा धक्या हो थे। हूँ थोने बोरिया खणाऊँ। ऊंचो करो मने। रातिया खे हो के पीलिया? अरे वो जगह आण दो, मुंडो मीठो होणो चाहिए। अरे ये तो मेरे कांटा लागे। तो मने यूं करो। हाँ। ऊंचो करो थे। अडे, अडे, अडे। तेरी गिरे मोल भी लखो। अरे भाई, पोती पड़ जिन थोरो पोती, पोती मत पट गयो। ए दो एक धके बड़े रात रात ही खाए लो। हाँ, हाँ, हाँ। केड़ा के? मीठा है। लटो तो कोनी बा? हमें है तक जान दो, कां के मारे तो ठीक भूंडी उठोड़ी है। तो थे 10-12 बोरिया खाए लो। हाँ। थोरे बो अमल आलो खा रेंग जातो रही। हाँ। ओ एक रात यूरी और लो नी। ओ। ओ, ओ। ओ, ओ। अरे, से तो के भारी है। अच्छा, नीचे टेको वने। हाँ। तो दो चार एक वहीं खा लो, पर हालो। आओ, बस ठाडी हो जाए, से खा लो। ओवे। आ तो आ बोलडी मिली जो फंसा दिया। यहाँ पर मारवाड़ में केड़े केड़े बढ़िया मीठा फल लागे। हाँ। हम हुआ करो कन मोटी पूरी बोलडी हूँ तन खाओ। भले दांत काढो। असली। नीमा जी। हाँ? थोड़ा घणा टाबरों री राख दो, बे खेई मोटी। कीरा टाबर? मेरे तो है कोनी। स्कूल हुआ आई तक रे वो। ओ अच्छा, मिनको टाबर स्कूल ही आए बारे। हाँ। हाँ। नीमा जी। जकेरी बोलडी है, वो आपन देख लिया। हालो। थे मन ऊंचा हालो, मैं दौड़ी जो कोनी। सीखो, सीखो करो। हाँ। डोरी ठोको, डोरी। ओहो, मिनख केड़ा आजकल की कितो ध्यान राखे, आपरी बोडी और निंग राखे। नीमा जी, होले पो, होले, मने नीसो पटक दे, मेरो मुंडो रेत में हो जी। दीकरो भारी हंसो है। अरे नीमा जी, डोपो करो के हो, मेरो गलो बढ़ जी, नीसो उतारो। अरे लो, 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 हमें बो, हमें, हमें। मार काढो थे तो। बो, आप फेड़ो पार कर लियो। हे रे रे। नीमा जी। हाँ। केड़ो जमानो आयो है, चार भाई मायरो लाया, चारों ही अलग अलग, आपस में मुंडे ही नहीं बोले। के करो, आजकल भाई भाई रो नहीं है सा। हैं, मोरी आंखों आंखों लड़े थे, देखो। चार टेंट मोंड चारों ही भाई बैठा, भूंडो तो घणो ही लागे, मिनख है बातों करे के दीकरा ए केड़ा भाई है? एक भेळा बे तो हकरो को लागे। हाँ, जमानो खराब आ गयो। अरे, पूछो ही मत, हमें तो जाणो ही बेजा है केती। हुणो पुरखा जी। हाँ। बटे तो मिनख सोने सोने एड़ी बातों करे आ के ओ भाइयों कने इतो रिपियो है, पण एक दूजे मुंडे नी बोले, ई रिपियो है, बाली के करी? भाई, देख जणो तो कही मिनख। जिता मुंडा बिती बातों। भाई। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कि कितना बदल गया इंसान, कि कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चांद न बदला, बदल गया आसमान। नहीं, ना बदला आसमान, फिर भी बदल गया इंसान। थे बो हम सा ठाडियो जी। हे रे, रोप क्यों? लो पुरखा जी, ढोणी आई री। आई री तो भाई, हालो, थे सारो हावळ कयो तो हो? हाँ, कयो, कयो। दिन तीन होया घर छोड़े ने पाछो घर जाणो मेरे टाइम माथे। हमके पुरखा जी कोई सावळी आवळी दे, मने ही फोन करियो, भेळा ही हालो, कोई ब्यावड़े में, कोई बनोळे में, कोई बोके के। लो पुरखा जी, आवा रा, ढोणी तो आई री। हमके पुरखा जी यूं करियो। हाँ। कोई सावळी हावळी आवे रा ना, कोई ब्यावड़े रा, कोई कटई के बो, आप इधर आ ले आज। आप हाल्या ब्याह में। लो पुरखा जी, आवा रा, ढोणी तो आई री। हमके पुरखा जी कोई ब्याह रा तो सावळ आवे नी। हाँ। तो थे मने लेता जाइयो, ठीक है? हाँ, ठीक। मो मेरे सावळ आवती मने लेन जाइयो। हाँ। हावळ दो-चार दिन धोमा दे बठे। बिल्कुल। तो गाइज, ये है छोटे छोटे प्यारे प्यारे बच्चे, गोरे निसोर। कैसे हो? हैं? तो ये मेरा भाणेज है जो थोड़ा शर्मीला है, और ये भांजी है, ये भी शर्मीली है, कम बोलती है। और भांजी का मुंह ऐसे दिख रहा है, ये हंस रही है, लेकिन लग ऐसे रहा कि रो रही है। क्या कर रही हो तुम, हंस रही हो या रो रही हो? या जल्दी स्नान करवा दिया इसलिए थोड़ा मूड खराब है कि स्कूल नहीं जाना है? ये बीमार थी, अभी सही हो गई है, लेकिन फिर भी इसकी इच्छा है कि स्कूल ना जाऊं, लेकिन फिर भी है जो दीदी ने इसको जल्दी तैयार कर दिया है। और अब ये फुल है जो एक्शन मोड में है। इधर देखना। तो बेटा, हमें थोने तैयार कर दिया, स्कूल जाओ परा, एन स्कूल में बढ़िया पढ़ाई करियो, एन वो पोसार जिमावे नी, वो थे फुल ठोकियो, होने। तो बेटा, थोने हम स्कूल तैयार कर दिया और स्कूल जान स्कूल में बढ़िया पढ़ाई करियो, हाँ, एन पोसार जिमावे नी, जिना फुल ठोकियो। हमें थे जो स्कूल, बस आई री, जो। लो पुरखा जी, हेटा बो। अबे। अरे, ढोणी आवो न, मोसे माथे बो न जान, कई जी में जी आवे। भाई रोजे, बठे भी गदरों माथे बे बे टेंट रे मोन परेशान हो गया। अन एक बे टेंट वाला तपड़िया गिंदे भूंडा घणा, रात बोने मायरदारों ने, जोनियों ने जिमाया जको की हेंग बे टेंट वाला गदरों माथे हीरो ढोळ दियो, सिणा ढोळ दिया। मिनख आजकल पराई चीज ने कई हमजे ही कोनी। मिनख के जोणे और भाड़ो देन टेंट वालो सामान लाया है तो घणो घणो और मां ढोळो न खराब करो। मिनखों री केड़ी होच है? बहुत ही गंदी। पराई चीज ने कदी हावळ नहीं राखे। फोड़ो ही है, नहीं राखे तो। अब बसा मंगाओ, काटियो तकाओ। ना, ना, तकाओ कई कोनी, साड़ी तो मैं। अरे टाबरों री मम्मी, साड़ी लिया रे। पुरखा जी। हाँ। मोटी घणी जे पोतियो पेरुड़ो राखो, बालों री जड़ियों दुखेड़ी है। इन्होंने की 2 दिन होया खोरो जम गयो है। थाने के ठा हो, 2 दिन होया है? भेळा ही हाँ आपे। अच्छा, बा आई री थाने? काई कोनी, हूँ तो बो अंतर अंतर लगा ना लियो, मको बठे भाई सेण ठा नहीं पड़नो જોઈએ, पण के करो, ही एड़ो ही पड़े, हिनोन हुए कोनी हो। लारले हियाळे तो हूँ हर हिनोन 15-20 दिनों करतो। अच्छा। महीने में एक या दो को हिनोन करतो। बस आई रियो। ओ। नेम जी। हाँ। इयो के बाको फाड़ो, बो पाणी रो लोटो मंगाओ, मेरे गोंटो हुक गयो। घणी होगी। अरे पुरखा जी, बस सा लेन आओ, बी सार में पाणी नोएड़ो है। लो, आ पेपो थारी सा। नीबा जी, सा तो आई री। हाँ, रूपा जी। चित्रू पापा, लो आ सा। रूपा जी।